एगो जंगल में सब जानवर आपस में मिलजुल के रहत रहन सा। पर जंगल में कई साल से बारिश ना होखत रहे। ई वजह से जंगल के सब नदी सूख गईल रही सब। ई बात से परेशान होके एक दिन शेर राजा जंगल के सब जानवरन के बुला के कहलस, हमार प्यारे जंगल वासियों, तू लोग त जानत हुआ कि जंगल में पिछला 3 साल से बारिश नहीं खे भइल। यही वजह से जंगल के सब नदी सूख गईल बाड़ी सन। अगर ऐसने चलत रही तो हमनी के जंगल के छोड़े के पड़ी। हम तहनी सब लोगन के यही से बुलौली हाँ ताकि तू सब लोग मिल के हमके उचित सलाह दे सका। ऊ जंगल के सबसे समझदार जानवर जंबो हाथी शेर राजा से कहलस, जंगल छोड़ के गईल कौनो समस्या के समाधान नहीं खे महाराज। हमनी सब के मिल के कर कौनो न कौनो समाधान ढूंढे के हुई।